उही कैलाश पर्वत में शंकर भगवान के बाजू में माता पार्वती बइठे रथे भइया। सही बात हे। मस्त लुगरा पहिरे, घिरी मारे, कुची पारे, सर म पल्लू डार के बइठे रथे भइया। हव। आज मैं इहाँ का देखत हंव भइया? काय देखत हस? कोनो जींस, कोनो टॉप, कोनो स्कर्ट, कोनो ड्रेस, मैं इमला माता पार्वती नइ मानंव भइया। अइसे नइ मानस? नइ मानंव भइया। अरे इही ल का कथे जानथस मुकेश? अरे माता पार्वती के नौ रूप होथे भाई। अच्छा। नौ रूप में कोई भी रूप लेके विराजमान हो सकथे मुकेश। अइसे का? वही प्रकार के मन माता पार्वती हे। तो इकरो मन के मस्त जयकारा लगा ले। हाँ, मोर भइया। बोल दे पार्वती मैया की। जय। बोल दे आदिशक्ति जगदम्बा भवानी की। जय। एती आ, एती आ। अउ ये दे छोटे छोटे बइठे हे, तेला पहचानथस? ए गट्टू ल भइया? हाँ, इही मन ला। यहू मन ला नइ जानों भइया, कोन ए तेला। नइ जानस? नइ जानों। गणेश अउ कार्तिक ताय रे। ये का हे? गणेश भगवान हे। इही गणेश भगवान हे भइया? हो। इही गणेश भगवान हे? अरे हो। ये गणेश भगवान होई नइ सके। काबर? मैं ओला गणेश भगवान मान ही नइ सकों। नइ मानस? नइ मानों भइया। अरे इही ले कहे गे हे मोर भाई। का कहे? अरे एक दंत दयावंत चार भुजाधारी। एकर मुसवा ल भूंज के खाहूं, झन देहू गारी। वाह रे मुसवा खवइया। अरे का कथे जानथस? का कथे भइया? अरे एक दंत दयावंत चार भुजाधारी। एकरे मुसवा ल भूंज के खाहूं, झन देहू गारी। अरे वइसे नइ कहे जाय। तब भइया? का कथे जानथस? का कथे? अरे एक दंत दयावंत चार भुजाधारी। अच्छा। लड्डू के भोग करे। हाँ। मुसवा के सवारी कथे। सही भइया। इही आवय गणेश भगवान। एम सो सुवारी मोट्ठा गणेश भगवान। ये भइया। ओए। अउ वो कइसे बइठे हे? बने पलथिया के बइठे हे। अउ वो कइसे हाँसत हे? बने दांत ल निकाल के हाँसत हे। अउ वो कइसे लजात हे? तोला देख के लजात हे। अउ वो कइसे देखत हे? बने टुकुर टुकुर देखत हे। फेर ओकर मुसवा त नइ दिखत हे। मुसवा तो नइ दिखत हे, कइसे मुसवा ल पकड़बे? ये भइया। हाँ। तैं ओला गणेश भगवान कथस भइया। हाँ। भादो के महीना म हर गांव में जाके देखबे भइया। अच्छा। हर गली हर चौराहा में सुघर गणेश भगवान के विराजमान होथे भइया। सही बात हे। ओकर साइड में बिल्कुल मुसवा देवता बइठ के अइसे टुक ले देखत रथे भइया। देखत रथे। चुप रह रे गट्टू, बता देहूं मैं। आज एकरे अगल बगल आइट साइड कोनो मेर मुसवा देवता नइ विराजे भइया। मैं एला गणेश भगवान नइ मानों। सुनत हस भाई, अरे ओ गणेश भगवान ह मुसवा के सवारी करथे। करथे भइया। अउ ए गणेश भगवान ह साइकिल के सवारी करथे। साइकिल तो घलो टूट जात होही। अइसे कैंची खाप वाले। तो ये गणेश भगवान के मस्त जयकारा लगा ले। बोल दे गजानंद स्वामी की। जय। सुनत हस? हाँ भइया। अरे जतिक आके बइठे तेन का सोचत हे? का कहत हे भइया? अरे दुनों भाई आले हे। अच्छा। अउ पटर पटर गोठियाथे। सही बात हे भइया। अभी तक के हमर मन से नमन भजन नइ ले हे, अइसे सोचत बइठे हवय। एखर ले मस्त हमन दुनों भाई एखर मन से नमन भजन ले लेथन। बहुत बढ़िया बात हे भइया, ले चल ले लेथन। हाँ। अजी सदा भवानी दाहिनी। दाहिनी। सदा भवानी दाहिनी। वाह भइया, वाह, वाह। सन्मुखी रहे गणेश। गणेश। पांचे देव मिली रक्षा करे। वाह मोर भइया। ब्रह्मा विष्णु महेश। सरस्वती ने स्वर दिए, गुरु ने दिए ज्ञान जी। ज्ञान जी। सरस्वती ने स्वर दिए। वाह भइया, वाह, वाह। अजी गुरु ने दिए ज्ञान जी। ज्ञान जी। माता पिता ने जन्म दिए। सही बात हे भइया। अजी रूप दिए भगवान जी। मुकेश। हाँ भइया। एमन का कहत हे जानथस? का कहत हे भइया? अरे ओखर बड़े भाई जइसे बनिस वइसे सुनइस हवय। अच्छा। अब ओखर छोटे भाई मुकेश का बोलही अइसे कि तोर मुंह ला जोहत बइठे हवय। ए भइया, आज इहाँ जतिक बइठे हवय तेमन मोर मुंह ला जोहत बइठे भइया। तोर मुंह ला जोहत बइठे हवय। कोई बात नहीं भइया, महूं इकर मन के आस ला बिल्कुल पूरा करे बर जात हों। बिल्कुल। अउ सुनत हस भइया। ओए। अजी दूर दराज एकर मइके अउ गांव गांव में ससुराल। ये देखे। अजी दूर दराज कर एला बढ़िया सुघर रामायण के बाद बताही कहत हंव। वाह रे। अउ जगह जगह मा दूल्हा खड़े भैया। अच्छा। अउ घर घर बगरे परिवार। ओए! तैं मार खाबे त खाबे, तोर संग महू ला मार खवाबे रे। ए भैया, ओए! मैं अइसे का कह डरेंव जे मैं बस्ती वाले ना के मार दिही भैया? अइसे का नइ बोले हस बाबू? अरे बोले का हों? ये बता, अरे दूर दराज में तोर मइके। हवे भैया। गांव गांव में ससुराल। वहू हवे। जगह जगह में दूल्हा खड़े। खड़े भैया। घर घर बगरा परिवार। ये कहाँ के बात हे? एला नइ जानस भैया। अरे एला नइ जानंव मैं हा। ए भैया। हाँ। ये देख का चीज हे? कते हा? ये जे बरत हे हा। ये तो लाइट हे। ये कहाँ ले आहे? ये तो कोरबा ले आहे। एकरे बात तो आय भैया। कइसे एकर बात हो जाही? अरे कोरबा में उत्पन्न होहे, कोरबा ले उत्पन्न होके दुनिया दुनिया में फैले हवे। एकर सेती कोरबा एकर जन्मभूमि, कोरबा एकर मइके। अच्छा, कोरबा ले आहे, कोरबा एकर मइके। चल, ये बात समझ में आगे मुकेश। मोला एक चीज समझ में नहीं आथे। का चीज भैया? ए गांव गांव में ससुरार वाले बात का बात हे रे? वहू नइ जानस भैया। अरे नइ जानंव। हर गांव में जाके देखबे भैया। अच्छा। शासन ह सुघर गांव गांव में ट्रांसफार्मर ला के बइठारे हवे भैया। वो तो बइठारे हे। वो ट्रांसफार्मर के बात हे भैया। कइसे? अरे उही ट्रांसफार्मर ले लाइट हे ना, गांव में पूरा फैलथे भैया। वो तो फैलथे। एकरे सेती ट्रांसफार्मर ओकर ससुरार हे। ट्रांसफार्मर की बात हे। हाँ भैया। चल यहू बात समझ में आगे। अब ये बता मुकेश, जगह जगह में तो दूल्हा खड़े कहाँ के बात हे रे? वहू ल नइ जानस भैया। अरे नइ जानंव मैं हा। ए भैया। ओए। वो दे लंबा का चीज हे? कते हा? वही दे घर के कोंटा में हे ते हा। वो तो बिजली खंभा हे। उही तो ओकर दूल्हा हे। कइसे ओकर दूल्हा हो जाही? उही खंभा के बात हे भैया। हर गांव में जाके देखबे ते हर 100 कदम के दूरी में जगह जगह में बिजली के खंभा हा खड़े हे। उही ओकर दूल्हा बन के खड़े हे। अच्छा, बिजली खंभा। ए खंभा के बात हे भैया। चल, यहू बात समझ में आगे। अब ए बता मुकेश, ए घर घर बगरे परिवार वाले कहाँ के बात हे? वहू ल नइ जानस भैया। अरे नइ जानंव। हर घर में जाके देखबे भैया, घरों घर में छोटे छोटे लट्टू बल्ब, चार ठन पांच ठन परिवार बन के बगरे भैया। वो तो बगरे हवय। उही बल्ब के बात हे भैया। अच्छा। आज हमरे घर में देख कतका कन जलत हवे। अरे इही मन तो सब ओकर परिवार हे भैया। ए जेन बल्ब जलत तेन हा। इही बल्ब के बात हे भैया। सही बात हे मुकेश। ए तो मस्त लाइट के बात ला बताए हवस। अरे मैं तो कहत रहेंव मुकेश मार खाही त ओकर संग महू ला मार खवा देही कहिके। वइसे बात नहीं हे भैया, अगर कहीं जगह तोर ऊपर डंडा बरसत रही तो छोटे भाई जाके सर ल नवा दिही भैया। सुनत हस मुकेश, सही बात हे। अरे हम दूनों भाई जात हवन अपन छत्तीसगढ़ के देवी देवता के दर्शन करे बर। ले चल जाबो भैया। ले चल जाबो। ले चल। कौने गुना में सगा बिंधा मोहन वो मोला, कौने गुना में सगा बिंधा जी हरि। कौने गुना में सगा बिंधा मोहन वो मोला, कौने गुना में सगा बिंधा जी हरि। मांगे न रहे सूरज पइया लागंव, चंदा अरज रहे दिगना। मांगे न आवे सूरज पइया लागंव, चंदा अरज मोरे बिंदा। मांगे न रहे सूरज पइया लागंव, चंदा अरज रहे बिंदा। हाँ, चंदा अरज रहे बिंदा मोहन हो, चंदा अरज रहे बिंदा। चंदा अरज रहे बिंदा मोहन हो, चंदा अरज मोहे बिंदा। वाह गिरधर के भी कौने कृपा में, कौने नशा में, कौने नशा में। वाह गिरधर के भी कौने नशा में, कौने नशा में, कौने नशा में। अजी कुछ बाबा महरी। हरि हरि हरे। बिंदा जी। हरि बोल। अजी कुछ बाबा महरी बिंदा। सैतनाम भाचा। सैतनाम मामा। बोइरगुंडा सगा बोइरगुंडा। बोइरगुंडा सगा बोइरगुंडा। बोइरगुंडा सगा बोइरगुंडा। बोइरगुंडा सगा बोइरगुंडा नहीं आवे। कोई गुंडा। हाँ, मामा के शैली में कोई गुंडा। मामा के शैली में कोई गुंडा। कोई गुंडा। कोई गुंडा। वाह गिरधर। वाह दिल मोर लगा भैया, वाह दिल मोर लगा, वाह दिल मोर लगा भैया, वाह दिल बस लाएगी, वाह दिल मोर लगा भैया, वाह दिल बस लाएगी। ए मुकेश। हाँ भैया। ए घर के काम करई ल बला डर मोर भाई। सुनत हस भैया? वो। ये घर के बुता करइया मोर से नइ आय भैया। अच्छा। एला तहीं बला डर भैया। चल ठीक हे, बलात हँव। ले बला भैया। आवत हे, आवत हे, आवत हे, वही दे आवत हे वो, लोटा म पानी ल बोही के, वही दे आवत हे। आवत हे, आवत हे, आवत हे, वही दे आवत हे वो, लोटा म पानी ल बोही के, वही दे आवत हे। वही दे आवत हे, वही दे आवत हे गा, लोटा म पानी ल बोही के, वही दे आवत हे। वही दे आवत हे वो। वही दे आवत हे ना, लोटा म पानी ल बोही के, वही दे आवत हे। रेंगा ले, रेंगा ले, रेंगा ले। यो होय। बंसुरिया बीना, गैया रोवय मैया गा, बंसुरिया बीना, गैया रोवय दीदी वो, बंसुरिया बीना, गैया रोवय। बंसुरिया बीना, गैया रोवय मैया गा, बंसुरिया बीना, गैया रोवय दीदी वो, बंसुरिया बीना, गैया रोवय।